का कहानी बताने वाला हस नोनी? हाँ। डोकरी डोकरा वाला। हाँ, चल डोकरी डोकरा के, चल बता। बने से बता ना। देख, वही देख। जय जोहार, जय छत्तीसगढ़। संगवारी हो, स्वागत है आप सब जन के फिर से, फिर से, फिर से स्वागत है नवा वीडियो में। नवा वीडियो। आज हमन कहाँ जाने वाला हन? बाड़ी। बाड़ी जाने वाला हन संगवारी हो, पानी पलोय बर। अभी पानी गिरना बंद हो गए ना, त पानी पलोय के पहली एमन ला, माँ पापा ला मिठाई खवात हूँ। देखो, अब का मिठाई हरे वो बता। खोवा हरे। त तें नहीं जानस या? खोवा हरे। खोवा हरे, लेकिन शुद्ध दूध के हरे, दूधे दूध के। शुद्ध दूध के हरे। दूधे दूध के। दूधे दूध के। मैं ह एला ना खीर में डाले बर लाए रहे संगवारी हो, भुला गे रहे हों एला बाँचे कहिके, तब ये बाँच गे, नहीं त मैं नहीं भुला रहते हों ना, त नहीं बाँचे रहतिस ना वो। खबड़ा हो ना वो, खबड़ा है एकर बेटा बहुत। खबड़ा है। त संगवारी हो, अभी बखरी जाबो, बखरी ला ना बहुत दिन ले आप मन ला नहीं देखा हों, त बखरी ला दिखाहूँ आप मन ला। और मोर मुँह में ना ए जगह का छाला टाइप से हो गए, एकदम दाना दाना टाइप से, थोड़ा बात करत नहीं बनत है, अजीब से लगत है। तो चलो, ये दे मिठाई खात हन। अब पापा देख मिठाई का में धरे हे आज। और नरियर सन खात। और नरियर सन खात हे ते। नरियर साथ। अब ये का? अब इधर सेव ला लेबो, मन नतनी मन बनो पारन। सेव फल, हाँ। हमन सेव फल धर के जाबो अब भाभी मन के घर डाहन, तो दिखाबो आप मन ला झरना, मौसमी, हीरा, मोर भतीजिन मन ओती रथे ना, तो ओकर मन बर सेव फल लेगबो। तो चलो अब निकलने वाला हन हमन ह, काबर कि 4 बज चुके संगवारी हो। तो बखरी डाहन लेग के आप मन ला दिखात हूँ ओती के नजारा कि का का बोआए हे, अभी का का बोआए हे हमर बखरी में? लाल, पालक, मुरई, मिर्चा। अभी बोआए बस हवे, मतलब पूरा होए नहीं है खाए के लाइक, हल्का हल्का जागे हे तो वही में पानी पलोना है। तो चलो दिखात हन आप मन ला ओ डहर। संगवारी हो, हमर माँ अउ का का बीजा पकड़त हे दे बोए बर। बीजा मन ला। का बीजा? मुरई बीजा। मुरई बस। हाँ। मुरई बोए रहेन त पानी गिरथे ना, त माटी में तोपा जथे त नी होय ना वो। हाँ। तो बखरी ह तो बोआ गे रिहिसे, लेकिन ना पानी गिर दिस त मुरई के बीजा मन तोपा गिस त जागिस नी, त मुरई बीजा ल अउ धरत हे। अउ चलो चलथन, लेकिन जाए के पहली ये दे पर्दा मन ह कचाए धोआ हे, देख सकथो, तो पर्दा ल थोड़ा लगा देथों, ओकर बाद जाहूँ, काबर कि अजीब टाइप के दिखत संगवारी हो, पर्दा लगा देथों फट ले। जय जोहार संगवारी हो, मैं भी आ गया हूँ वीडियो में। और आज मैं ह पर्दा मन ल पूरा धोए रहे हूँ, तो ये दे मोर पति देव ह लगात हे पर्दा ला, हमन देख सकथो। हाँ। कहाँ से दे? देवारी बूता। देवारी बूता। देवारी बूता चालू कर देन हमन ह अभी। झड़ई पोछई ह बाचे हे संगवारी। अभी आँख लगात रहे दादा। ए दादा, देवारी बूता हो जाए रहतिस। अभी देवारी बूता हो जाए। अभी देवारी बूता हो गई। हैं? कुछ वाला। जय देवारी बूता। या, कैसे लगती है? लगत नहीं है। हैं, काला? हाँ। का साग रांधने हैं सांझ के? डोड़का कथे, डोड़का हम गलका कथे। ये देखो लग गई, कितना जबरदस्त धोआ है। हाँ। बहुत जबरदस्त धोआ है, 100 रुपया इनाम मिल गया। ए दे संगवारी डोड़का ला देखावे सुहाग हमर बखरी के हाथ में धर के वो। गलका हाथ दे। बाप रे। बड़े जन हे। यहाँ दे। एक कैमरा में भले आप ला छोटे लगत होही, लेकिन देखो संगवारी हो, रुक जा मैं हाथ में देखात हों। यहाँ देखो कितना बड़े तेला। अरे बाप रे। बहुत बड़े, बहुत अकन सब्जी बन। हाँ, देखो संगवारी हो, बारीक गलका। आप मन ला चाहिए रही, कमेंट कर दो, भेजवा दो। कमेंट कर दो, त हमन भेजवा देबो ऑनलाइन। ऑनलाइन। तो संगवारी हो, पर्दा ला लगा दे हो, देख सकथो, चकाचक दिखत हे तीनों पर्दा। पर्दा लगे के बाद घर के सुंदरता थोड़ा बढ़ जाथे। ये वाला नहीं धो रहे हस का? एते वाला ला? बाहर के ना? कल का धोहूँ ना, कल एला और ओला और रूम मन के धोहूँ। देत हस का वो? नहीं। ब्लाउज ला। अस्तर खोजत संगवारी हो, देवारी तिहार के लिए साड़ी लेना माँ के लिए, तेकर बर ब्लाउज ला सिलवाय ल दिही, त अस्तर लेना हे पापा लिही, पापा ह लेग लानथे अस्तर अउ ब्लाउज पीस सब ओकरे ठेका रथे। चलो चलथन बाड़ी, टाटा। तो संगवारी हो, हमन ह पहुंच चुके हैं बखरी माव में, अउ पापा ह आवत हे साइकिल में, अउ ओती ले हमर भतीजिन आवत हे। चला जल्दी आ, तोर बर खऊ लान हन। चला जल्दी आ, तोर बहिनी मन कहाँ हे? का खात हस देखान गा? मोला मांगही कहिके लुका देस ते, है ना? वो देख, खऊ देथे जा दादी ह। देख देख, कांटा हे, बिना चप्पल के आगे हे सब। ये दे आवत पीछू पीछू हे, सेव फल ला धर दिही दे। ये जा भैया, उही दे। तो संगवारी हो, देख सकथो, ये हरे भाभी मन के बाड़ी। अउ मोर भाभी के एक झन बेटी एती हवे, मोर भतीजिन ह पानी पलोवत हे। ये देख सकथो, ये पूरा बाड़ी हरे ऐसे। अउ तगड़ा साग सब्जी बोआ हे भैया। ये दे। कतना टाइम लागही नोनी, अउ कतना टाइम लागही? ऐसे का? या, हमू मन पानी पलोबो कहत रहेन जी। का का बोआ हे तोहर बखरी में? अउ मिर्चा फर गे? या। ये दे अइसे पलोथे संगवारी हो बखरी ला। ओती ले पानी आत हे। अब एती ये वाला पल गे, अतना पल गे हे। अब एती दू ठीक बाँचे हे कहत हे। वाह, वाह, वाह। अउ खींच ना जी, पूरा खींच ना उहाँ तक। देखो पपीता मन खतरा फरे हे। अब एक ठो सीताफल तको फरे हवे, दिखात हंव मैं आप मन ला। अब इहाँ ना खाए पिए वाला हर चीज हे। छीता खास मौसमी, एको ठो पाके वाला रे। ये दे पाक गे हे गा, ये दे पाक गे हे। आँखी ओकर गे हे। कहाँ हे ओकर आँखी हे? उही आँखी ओकर जाथे। का हे? पूरा बंद बंद दिखत हे। धान बोआ हे। नहीं बोआ हे। इहाँ गरवा के चिंता नहीं हे, इहाँ देख सकथो कुकुर माकर के चिंता हे। अउ भगाल गे हो दे। वो आहत रे, करहम मारे हस रे। तो एक कुआं से लेगथन संगवारी हो हमन ह पानी। अब एती जैसे कि आप मन ला बताया ना, दे जाम पेड़ देखो मस्त, एती केरा पेड़ हे, ओ पार मुनगा पेड़ हे, अउ पपीता भी ये दे फरे छे। ये का पेड़ हे मौसमी? ए हा, हाँ, कटहर। अउ ते का पेड़ हस? का बनो हस? अउ खेल कूद में भाग ले रहे ते नी ले रहे से एको ठोक में? झरना कामे हे? कबड्डी में? दौड़ वौड़ में नहीं है? हार गे? पहला इसे? अरे दादा रे। संगवारी हो, एकर सर मन ह लूट दे कहात हे। कैसे लूटे नोनी बता, झरना पहला ही त का दिस हे? ओला, ये पेन बस दिस। पेन बस दिस ना रे, टिफिन डब्बा नहीं दिस ना रे, टिफिन डब्बा दे। वाह, अरे बाप रे, पूरा लूट दे का। ले बता, पहला हे तेला पेन दे हे और दूसरा तीसरा हे तेला टिफिन डब्बा दे हे। अरे यार, लूट दिस हे झरना ला, लूट दिस हे भाई पूरा यार। संगवारी हो, हमर भतीजिन ह आप मन ला एक ठो मस्त वाला का सुनाने वाला हे? ओहो, कविता जी। हाँ, चल, मछली जल की रानी है, चल। मछली जल की रानी है, जीवन उसका पानी है। हाथ लगाओ डर जाएगी, बाहर निकालो मर जाएगी, 2 दिन रखोगे तो सड़ जाएगी। 10 दिन रखोगे सड़ जाएगी? 2 दिन रखोगे सड़ जाएगी। अब खा दोगे तो? पच जाएगी। पच जाएगी। अरे दादा रे। संगवारी हो, हमर भतीजिन ह अभी कहानी बताने वाला है। का कहानी बताने वाला है नोनी? हाँ। डोकरी डोकरा वाला। हाँ, चल डोकरी डोकरा के, चल बता। एक कौन डोकरी डोकरा? बने से बता ना। और देख, वही देख। चल बने से बता। एक कौन डोकरी? अरे यार। अरे ठीक से बता ना। चल, चल नोनी, चल। पहली हंसई ल बंद कर, चल। हाँ, ओ देख, वो हो। चल, चल नोनी, फिर से। एक कौन डोकरी और डोकरा रहते हैं। हाँ। और जंगल में नानचिन झोपड़ी में रहते हैं। हाँ भाई। तनी बता, डोकरा ह नहीं, मछली पकड़ के डोकरी रांधे बर लानिस, हाँ। रांध के ही के लानिस हेबे, हैं? हाँ, हाँ, हाँ। तहन डोकरी चिखत चिखत पूरा चिख डरिस हेबे, हाँ, हाँ। हाँ, पाठ एक के सुना। हरी डाल पर लगी हुई थी नन्ही सुंदर एक कली, तितली उससे आकर तुम बोली। ये का दादा? पाठ है, तितली और कली। हरी डाल पर लगी हुई थी नन्ही सुंदर एक कली, तितली उससे आकर बोली, तुम लगती हो बड़ी भली, अब जागो तुम आंखें खोलो और हमारे संग खेलो, फैले सुंदर महक तुम्हारी, महके सारी गली गली। अब मजा आइस हे, एक नंबर। चल, अब मैं जात हंव पानी पलोय बर, ठीक हे? पाठ दो। हैं? पाठ दो ला। पाठ दो ला? पाठ दो ला काली करबे। तो संगवारी हो, पाइप ला फिट कर डरे हन अउ पानी पलोय चालू कर डरे हन। पानी एती आ चुके हे, जल्दी जल्दी पलोबो, काबर कि यहू मन पलोही अपन बखरी। नोनी, अब्बड़ अकन बाच गे का तुंहरो बखरी हे? हाँ, है नी? काली भी पलोबो। ऐसे का? हाय, थकासी लाग गे। तो संगवारी हो, देख सकत हो, ए दे हमर लाल भाजी में अभी पानी पलोत हन हमन ह। एती दो ठोक में पलो हों, बहुत सारा बचे अभी ए दे। अउ उहू मन ला पानी पलोना हे, तेकर सेती जल्दी जल्दी अलवा जलवा पलोय लागही, ताकि दोनों कोई काम जल्दी हो जाए करके, है नहीं? तो संगवारी हो, हमर बखरी ह पल गे हे, देख सकत हो, एती टमाटर बोआ हे पूरा, एती पानी पल गे हे। का कहे नोनी? का कहे हस? कांटा रिहिस हे, एती भी पूरा पल चुके हे, देख सकत हो आप ला गीला गीला दिखत होही, लेकिन ना जैसन पलना चाहिए तैसन ही पलोय हन, काबर कि भाभी मन के बाड़ी में भी वो दे पानी पलोना रिहिस हे ना, तो ओती लेट हो जा रहतिस करके एती ला अलवा जलवा निपटा दे हन, लेकिन मरे के लइक नहीं हे अब जी बचाए बर। कहाँ चलना हे? छत्तीसगढ़ ओलंपिक होत हे हमर गांव में संगवारी हो, आवाज आत हे माइक में। चलो चलबो अब घर, पहली फ्रेश हो लेथों, एकदम याद हे चिखला चाखला हो चुके। हाँ संगवारी हो, देख सकथो माँ पापा मन फाटक ला लगात हे, मेन दरवाजा ला। मेन दरवाजा काला बोलथे जानथस? काला बोलथे बता तो। हाँ। एहे ला। एहे ला। हाँ। कांटा ढूंढत हे। तेला। तो संगवारी हो, निकलत हन अब हमन ह घर, तो घर में मिलथन। संगवारी हो, हमन आ चुके हन घर। का साग रांधत हस? गलका। चाय बना डरेस? हाव। का चाय? लाल चाय। का संग? लाल चाय, लाल चाय, पानी से। पानी से। हाँ। एहे नहीं डाले हस? का चीज? एहे। एहे। एहे का? एहे। हाँ? एहे। नहीं डाले हस? हाँ। त एहे नहीं डाल के बनाते? एहे डाले हन ना। ले चल, चाय दे। हाँ। एहे म देबे। एहे में। हाव ना, एहे म देहूँ। चल जल्दी दे। तो संगवारी हो, आज के वीडियो में कुछ ज्यादा कुछ अउ नहीं दिखा सकन, काबर हैच नहीं हे बताए दिखाए के, काबर कि अब शाम हो गे। माँ पापा मन ह तिली सुखाय रिहिस ऊपर में, तेला निकालत हे, भात साग रांधत हे। आज के वीडियो ला इही जगह एंड करथन। अउ जल्दी मिलबो नवा वीडियो में। वीडियो में, तब तक के लिए मया दुलार बनाए रखू। जय जोहार, जय छत्तीसगढ़।